नदी तालका रिपोर्ट मोरो साफ़ु सिंधी अलताफ़ सुमरो जी रिपोर्ट शेयर कंदा हलूं त मोरो टूल प्लाज़ा वटि टे महीना अॻु सियाल बिरादरीअ पारां ख़ैरपुर मीरस ऐं मोरो में बेगुना क़तूल थी वेंदड़ मुसमाद फहमीदा सियाल ऐं गुलमोहन सयाल जे कातुलनि जी कातुल गिरफ़्तारी लाइ आयल धरणे खां पोइ पुलिस पारां गुलामुस्तफा सयाल पाकिस्तान पीपुल्स पार्टी शहद भुटो जे अमीर बशकू सयाल समेत ॾेढ सौ मथे माण्हुनि ते दहशतगर्दी एकत केस दाख़िल कयो हो जेके अदालत सौगुरीअ कूड़ो साबित कंदे हिन केस में मुलविस सभिनी मुलविस खे इबाज़त बरी करे छॾियो हिन के कर केस जी पहिरींवी त एडवोकेट कादर ख़ान कोराई करे रहियो हो जंहिंजी आर्ग्युमेंट ॿुधण बाद अदालत सौगुरीअ जे जज केस खे कूड़ो साबित कंदे केस ख़तमु करण जो हुकुमु ॾिनो जंहिं ते बरी थींदड़ मुतासिरी पारां एडवोकेट कादर ख़ान कुराई खे गुलनि जा हार पारे मुबारकबाद ॾिनी ऐं ख़ुशीअ जो इज़हार कंदे चयो त उहा हक़ ऐं सच जी फते थी आहे